तोर मैडम तो क्यूट हे, फेर एखर ऊपर बबली नाम जचे नहीं साले हे। त का बोलबो? भौजी बोल देथन ना। नमस्कार संगवारी हो, स्वागत है सब मन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म आज रिलीज होइया हवय, जे फिल्म के नाम हवय संगवारी हो हाय पैसा। जी हाँ संगवारी हो, हाय पैसा आज 5 दिसंबर के रिलीज होइया हवय छत्तीसगढ़ के पूरा सिनेमा अउ टॉकीज लिस्ट में। तो संगवारी हो, आप मन ल बताबो वीडियो में कि आखिरकार छत्तीसगढ़ में कौन सा थिएटर अउ कै ठा थिएटर टॉकीज मन में लगत हवय तेला। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो, चैनल में हो तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिए। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो मेन कलाकार में हमन ला देखे मिलत हाय पैसा के मन कुरैशी, आकाश सोनी अउ आस्था शर्मा। तो अब आप मन ला बताथन ये मूवी कहाँ लगने वाला है। तो सबसे पहली संगवारी हो मिराज सिनेमा नया रायपुर, प्रभात talkies Raipur, PVR city centre Raipur, INOX Ambuja mall Raipur, PVR Magneto mall Raipur, INOX 36 mall Raipur, PVR जोरा मॉल रायपुर, अप्सरा दुर्ग, के सेरा सेरा दुर्ग, श्री कृष्ण talkies Rajnandgaon, city plex Bhatapara, city 36 Bilaspur, PVR Rama metro Bilaspur अउ मेट्रो सिनेमा जांजगीर। ये तो रहिस हे संगवारी हो 14 टॉकीज लिस्ट। एकर बाद संगवारी हो ये मूवी ह हमन के बीच में अउ लगने वाला हवय, जेमा के 15 नंबर में आथे मुकुंद चांपा, पद्मिनी चांपा, पीहू मल्टीप्लेक्स खरसिया, निहारिका सिनेमा कोरबा, चित्रा टॉकीज कोरबा, माँ भुवनेश्वरी कवर्धा, स्वरा मल्टीप्लेक्स कवर्धा, श्री सिनेमा पाटन, बालाजी सिनेमा कसडोल, आप cinema Birra, MB mall Kharsia road, Chandra RLR Bhilai अउ पीवीआर सूर्या मॉल भिलाई। जी हाँ संगवारी हो, ये तो रहिस हे 27 ठा पूरा थिएटर लिस्ट, 27 जगह में संगवारी हो मन कुरैशी जी के हाय पैसा छत्तीसगढ़ी फिल्म लगने वाला हवय 5 दिसंबर के, जो कि आज के तारीख हवय। त अतका थिएटर में से आप मन के नज़दीकी सिनेमा घर कौन सा हवय अउ आप मन कौन सा थिएटर में ये मूवी ला देखने जाने वाला हवा, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, आज ये मूवी रिलीज होइया हवय, त ये मूवी कतका कलेक्शन करही अउ ये फिल्म के कतका बजट में बने हवय, मतलब कि कतका पैसा लगे हवय ये फिल्म ला बनाए बर, एकरो बारे में वीडियो हमन बहुत जल्द लेके आबो। अगर आप मन ला चाहिए तो आप मन कमेंट बॉक्स में बॉक्स ऑफिस कलेक्शन अउ बजट के बारे में, मतलब कि अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर कर दहा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। त आप मन संगवारी हो ये फिल्म ला देखे जवइया हवा धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। ये मूवी के रिव्यू भी डालबो संगवारी हो, जब ये मूवी ला हम देख के आबो त कि आखिरकार ये मूवी कतका अच्छा खासा बने हवय, पैसा वसूल हवय धन नी तेला। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।